बाबा के हसदेव अरण्य क्षेत्र के दौरा अउ आदिवासी मन संग खड़े होए के बात के बाद सीएम बघेल के साथ बाबा ला मिलिस, जेकर बर टीएस सिंहदेव ह मुख्यमंत्री भूपेश बघेल के आभार जतात हुए धन्यवाद कहिस, जेला लेके प्रदेश भर म हसदेव अरण्य ला लेके तरह-तरह के कयास लगाए जावत हे। कई महीना से हसदेव अरण्य ला बचाए बर संघर्ष करत आदिवासी मन बर अब प्रदेश के राजनीति भी मुखर हो गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल टीएस सिंहदेव ऊपर बयान के बाद कि टीएस सिंहदेव गर नहीं चाहत हे, त उहाँ पेड़ का एक डंगाल भी नहीं कटही। अब स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ए मामला म सीएम बघेल के साथ खड़े होए म धन्यवाद करत ट्वीट कर कहिस कि सवाल ओकर चाहे या नहीं चाहे के नहीं हे, ए ह ग्रामीण मन के संवैधानिक हित के बात हे। अभी जिस प्रकार से ये हमारे बाबा साहब का भी बयान आया है, पहली गोली लगेगी मुझे लगेगी, कि गोली चलने की नौबत नहीं आएगी और जो गोली चलाने वाले पहले ही गोली उन पे चल जाएगी जो चलाने वाले हैं उस पे। और जहाँ तक कि बाबा साहब उस क्षेत्र के विधायक हैं, वो नहीं चाहते तो पेड़ क्या एक डंगाल नहीं कटेगा। मैं फिर से रिपीट कर देता हूँ, यदि टीएस सिंहदेव क्षेत्रीय विधायक और हमारे वरिष्ठ मंत्री हैं, यदि वो नहीं चाहते, जब तक उसकी सहमति नहीं बनेगी, पेड़ क्या डंगाल नहीं कटेगी। बता दिन कि पाछू दिन सिंहदेव हसदेव अरण्य क्षेत्र के खदान प्रभावित गांव हरिहरपुर पहुंचे रहिस। उहां सिंहदेव ह गांव के लोगन मन ला एक राय रहे के बात कहत हुए कहे रहिस कि ओकर जमीन ला कोई नहीं छीन सकय। सिंहदेव ह कहे रहिस कि कोयला बर इतना समृद्ध जंगल के विनाश नहीं होना चाहिए। ये हियाँ के नक्शा है। और कौन कौन है सियान? इधर नहीं है सर। अच्छा, देख ला, आराम से। नहीं, नहीं, इसको मत दिखाइए हमको। अरे नहीं, पहले सुनना तो, पहले अभी तो एला लेहे है ओमन जग। ये अदानी वाला मन के जो सीमा है, एला दिखात है। और ये अदानी नहीं है, अदानी तो ठेकेदार है, बाकी है वो राजस्थान के सरकार के बिजली कंपनी और छत्तीसगढ़ सरकार के खदान। ओमन कर कहना है कि ये पहले यहाँ खदान खुलिस हे, अभी एला देखत है ना पियर ला, एमे 100 एकड़ जमीन कर कस आत है, तेला करे बर करत है, और आगू ये लाल वाला ला मांगे बर करे। अभी काम एमे चले बर ओमन कोशिश करत है। हम देबे नहीं करन। एला देखत है घाट बर्रा ना, ये घाट बर्रा है और ये पार केते, ये घाट बर्रा और ये केते, और ये यहाँ पर खदान चलत है। तो एक दिखाए बर करत हो, ये नक्शा कर हिसाब से ऐसा है। अब ये जो पीला नीला नीला दिखत है, बता दिन कि हसदेव अरण्य छत्तीसगढ़ के कोरबा, सरगुजा और सूरजपुर जिला के बीच म स्थित एक समृद्ध जंगल हे। करीब 1,70,000 हेक्टेयर म फैले ये जंगल अपन जैव विविधता बर जाने जाथे। Wild life institute of India के बछर 2021 के रिपोर्ट के मुताबिक ये क्षेत्र म 10,000 आदिवासी मन निवास करथे। हाथी, तेंदुआ, भालू, लकड़बग्घा जैसे जीव, 82 तरह के पक्षी, दुर्लभ प्रजाति के तितली अउ 167 प्रकार के वनस्पति ये जंगल म पाए जाथे। अही इलाका म राजस्थान राज्य विद्युत उत्पादन निगम ह चार कोयला खदान आवंटित हे। एक म खनन 2012 ले चलत आवत हे, अब एकर विस्तार होना हे। वहीं एला अंतिम वन स्वीकृति भी मिल चुके हे। एकर बर 841 हेक्टेयर जंगल ला काटे जाना हे। वहीं दू गांव ला विस्थापित घलोक किए जाना हे। स्थानीय ग्रामीण एकर पुरजोर विरोध करत आवत हे। 26 अप्रैल के रात प्रशासन जब चुपचाप सैकड़ों पेड़ ला कटवा दे रहिस, ओकर बाद आंदोलन पूरा प्रदेश के संग संग देश अउ विदेश तक फैल गइस। दिनों दिन बाढ़त जावत हे। अब ये मामला म बीजेपी घलोक मुखर होवत दिखत हे। फिलहाल टीएस बाबा के एंट्री अउ सीएम बघेल के बयान के बाद लोगन तरह-तरह के कयास लगाए म जुट गए हे।